अरे कि तोहरा के छोड़ा तानी, अरे जान कुछ जान के ना तो हम देखती हई बाबू रे, ना तो हम देखती हई कौन खानदान। पहले हमारी लाइन वायरल हो गई। कैसे? अरे गैलू बदनाम करा के का दोष रहे हो कि हमरा से दिल लगौला के तोहे अफसोस रहे हो। अरे प्यार लिखल ना रहे, प्यार लिखल ना रहे तकदीर में, प्यार लिखल ना रहे तकदीर में, किस्मतिए के दोष नहीं खे जान रहलू ना हाथ के लकीर में, किस्मतिए के दोष। ई गाना वायरल भइल। ई गाना का कपार पर चढ़ गई। जाना तो कौन गाना? अरे कि तोहरा के छोड़ा तानी, अरे जान कुछ जान के, अरे कि तोहरा के छोड़ा तानी, अरे जान कुछ जान के ना तो हम देखती हई बाबू रे, ना तो हम देखती हई कौन खानदान के, ना तो हम देखती हई। ना तो हम देखती हई कौन खानदान से। डॉक्टर अमित यादव, अमित भैया और सम्मान के ये बिरहा कलाकार के लिए बहुत बहुत बधाई और बहुत बहुत धन्यवाद के लिए भैया को हर चैनल के माध्यम से धन्यवाद भी देते हैं।